दीदी रउआ के कहला बर्तन धोवे के, हम ना धो देती, हम धोवे वाला बानी ना। का बात बा ये छोटा को कि तू बर्तन धोवे आइलू है? तू कहिया के बर्तन धोवे वाला हौ? जा जा तू शहरी हौ, तार नाखूने टूट जाई, हम धो देतानी। अरे हम काहे के धोवे जाए हम तो खाली बात बनावे आईनी है, एक बार और ही पूछ लेतानी। अरे ये दीदी जहिया ना धोत रहनी तहिया ना धोत रहनी, अब तो ये घर में हमार बियाह शादी हो गए, सब हम धोवे के सीख गइल बानी। दीदी धो देतानी। हम अपना नैहर में रहनी तो हमरा घर के भाई भतीजा हमार माई बाबूजी एगो फूल आइल फूल ले ना तुरे देवलो, लेकिन ये घर में आके सब हम सीख गइल बानी। ये दीदी दीदी धो देतानी। अरे ये छोटको हम देखे ना गई रहनी कि तू कितना राजकुमारी रहलू, बात मत बनावा। अरे ये मझिलो का करत तारू हो? मसाला पीसत तारू? सरसाइन महकता, मछली उछली बनी का? सास जी कहां गइल बानी? मछली लियावे गइल बानी? बाप रे बाप, ये दीदी रवा ऐसन बतियावनी, कितने दिन से तो मीट मछली खाए के हमरा मन करता, मुंह में के पानी मुंहे में सूख जाता। सास मीट मछली लियावतानी, सास हमनी के बात सुनबे ना करेनी, भाता सुनबे ना करेनी। हाँ ये दीदी हमरो बड़ा मन करता खाए के। हम अपना घरे दुआरे रहनी नु त हमरा घरे नु रोज तीसरे दिन मीट मछली बनो, लेकिन ये जे आइल बनी त बाप रे बाप महीना लाग जाला, लेकिन सास कुछ ना लेके आवे नी जल्दी मीट मछली। हाँ ये छोटा की हमनी के सास इतना कंजूस है नु कि कबो मीट मछली ना ले आवेली, पैसा ना लग जाई। देख ले देवर एगो बचल बड़न, 4 गो भाई में एगो छोट देवर बचल बड़न, उनकर बियाह बावे त बियाह अबे नजदीक आ जाई त कहियो मीट मछली ना बनोहन, पहुनी आ जाइए सत खर्चा ढेर लागे लगी बुढ़िया के। आ तनी 4 गो लोग बावे त इना की तनी एक दिन बनवा दे मीट मछली। अरे ये पतोहा का करो तारू लो तहन लोग के? हमर बेटी भी आ गइल, दामाद भी आ गइल, तारा के एक सबेरे कहवे कि हल्दी पीस दिहा, आजुए हल्दी कुटाई, हमरा बाबू के आजुए से हल्दी लागल शुरू होई। का हो तहन लोग काम काज ना भइल? रोड पे घर बनवाइले बानी खाली तो लोग पुरवा पछुआ के हवा खाए खातिर, जितना काम करो तनी खुलो उतना तो लोग रोड पे के लोग निहारत तारू लो। का करो तारू लो ए बेरा ले? अरे ये मम्मी का कहतनी जी, आज बाबू के हल्दी कुटाई का जाने तहनी के काम ना दुनिया में रहत औ सकी, तहनी के पतो नहीं के चलत कि हमरा लइका के आज हल्दी कुटाई, आज से हल्दी लगावल शुरू होई। का ये मम्मी घरवा में कौन लोग रहला करनी है कि अब ही रह बेटी दामाद आ गइली लो, कितने दिन अभी बियाह बावे? का ये पतो है काहे ना बोलत तारू हो? कोई दिन हमरा बेटा के बियाह बा हो, ज्यादा से ज्यादा 10 दिन बावे, तहारा नैहर बियाह शादी पड़ेला त तू 2 महीना पहले ही चल जालू। अरे ये माई सब हमरा मालूम बानू कि हमनी के घर के नु होई बड़कीए भाभी फोरी हन, मछली भाभी फोरी हन, काहे से कि एगो हमर दीदिया आइल बिया तो देख के जरे लागल लो। का ये भाभी तोहरे कमैया हमर दीदी खाई का? तनी कम बोला, कम काहे ना बोला तारू? अरे ये देवर जी अभी अपना बहन के लइका खेलाई लइका, ठीक बावे, कम बोली, तनी कम जवाब सवाल करी बर भौजाई से। अरे ये भाभी तहार लइकवा ना खेलावे नी का? खाली अपना दीदिये के लइकवा हम खेलावतानी। का ये पतो है लड़े के बेरा हो, हरदी हमरा लइका के कुटाता, हमार पतोई पीसतिया त तनी एगो दूगो गीत गावा बर्तनवा छोड़ के। ठीक बा गावा तनी जा ये मम्मी, हम करो खराब ना कहत रहनी कि इतना जल्दी काहे खतिया गइनी बाबूनी। जनकपुर नगरिया से आइल बावे नौवा हो, हथवा हरदिया के गाठ जी, हथवा हरदिया के गाठ जी। आवहु नौआ पलंग चढ़ी बैठा
सीता जी के लगले समझारे जी जनी बहिनी रोवाहू जनी बहिनी झनकाऊ जनी बहिनी तुह पछतावाहू जनी बहिनी तुह पछतावाहू तोहरा के साजब बहिनी बिटिया के जैसन बिहा